नमस्कार, जोहार। मैं आरिनिका। इस वक्त हमरे मने उपस्थित है नागराकाटा कर बामनडंगा टंडू क्षेत्र में, जहाँ बाढ़ से काफ़ी ज़्यादा प्रभावित आदमी बन रहा है। और विशेष करके ये जे क्षेत्र आगे जहाँ हमने मने यहाँ खड़ा है, बीते दिन जे घटना हो रहा, जे सांसद खगन मुर्मू के ऊपर जिस प्रकार से ओकर ऊपर पथराव करल जाए रहे, पत्थर मारल जाए रहे या आक्रमण करल जाए रहे, जे असामाजिक तत्व कर और से वह जगह में हमरे मने एखन खड़ा है। तो विशेष एकर ऊपर ही हमरे मने बात करे के लिए चाहिए, जे सांसद खगन मुर्मू के ऊपर जे असामाजिक तत्व मन जे आक्रमण करलन। हालांकि जे आरोप लगाल जाता है भाजपा के और से जे कि तृणमूल का जे गुंडा मन रहा है, ओहे मन ही इस प्रकार से आक्रमण कर रहे हैं। लेकिन अगर कोई सांसद हो, विधायक हो या कोई पंचायत मेंबर भी हो, अगर वो कोई भी पार्टी से उठ के खड़ा होते तो वो कोनो पार्टी कर नहीं होएला, वो जनता कर होएला, वो सरकार कर होएला, जे कि जनता कर आवाज़ के सरकार तक पहुँचा कर काम करेला, वो कोनो पार्टी का नहीं रहेला। लेकिन जे यहाँ कर असामाजिक तत्व मने ओकर ऊपर आक्रमण करना है। हालांकि बताए दो के लिए चाहिए जे उ मने बामनडंगा टंडू में जात रहा है। নিয়ার লোকাল হসপিটাল ছিল জলদি। চলো চলো চলো, लीजिए लीजिए, আমার গাড়িটা আছে। ये मने फ्लड से जो प्रभावित रहा है, उस जगह में पहुँचे के लिए भी नहीं सकला है और जहाँ कोनो भी असर नहीं रहे, थोड़े बहुत हो सकल पानी का असर हो रहा, लेकिन वो मने उतना प्रभावित नहीं रहा है। उमन के द्वारा यहाँ उमन के अटकाल गेलक तो इकर काफ़ी ज़्यादा निंदनीय बात है और काफ़ी ज़्यादा समाज में इकर निंदा भी होते। और आज विशेष करके जब हमने मैंने बात करी भाजपा मन कर जो विधायक आए, भाजपा का जितना भी नेता मन अगुआ मन आए, उमन से कार्यकर्ता मन से हमने बात करी तो उमन भी आरोप लगा लाइन और नेत तृणमूल के रूप में आरोप लगाते हुए कहा कि ये तृणमूल का गुंडा मना है। लेकिन ओके जगह ही आगे मैंने फिर से इस बात के लेके जब गेले तृणमूल के पास में तो उमन कहा उमन भी निंदा करत हैं और जे असामाजिक तत्वों के द्वारा चाहिए कर उमन का भी कहना है कि जे वो कभी भी तृणमूल कर ओर से कोनो भी निर्णय लेवल नहीं जा रहे, कोनो आदेश देवल नहीं जा रहे कि ये बात कल है। लेकिन खास करके यहाँ बात है जे अगर कोई नेता, कोई अगुआ अगर कोनो जगह में जाते हैं, कहीं पे जाए के कोनो जगह प्रभावित एरिया है, वहाँ जाए के सकेला, वहाँ जाए के वो देखे की सकेला। जिस प्रकार से सांसद विधायक मन आए रहे, अगर वो मन आता है जाए के मन देखता है, देख के तभी तो जाए के बात के रखते हैं कि कहीं सेंट्रल गवर्नमेंट या स्टेट गवर्नमेंट में बात को पहुँचाता है और कोनो रिलीफ का बात कहल जाता। लेकिन उमन के उस जगह में पहुँचे ही नहीं देवल गेलक, ये सबसे बड़का निंदनीय बात हके। नमस्कार, जोहार जनरल रोरे मन के। आज रोरे मन देखते हमें नागराकाटा पाटा बीच में उपस्थित आई और से दिनकर बामनडंगा घटना के बाद में हम इनके तो हुआ रिलीफ लेके जाए नहीं दिलाए, लेकिन आज हमारे मन ने फिर से एक ठो चेष्टा करे कर बाद में आज हम इन मोरपटले एवं हम इनके नागराकाटा बीजेपी कर प्रतिनिधिमंडल दल का तरफ से हम इनका मंडल प्रेसिडेंट भी है, हम इनकर मनोज दा भी है, कि अरुण बाबा भी है, कि संतोष साथी मन भी आए, हम इनके वरुण दा सीमादी मन आए, संजय मन है, टोटल हम इनका टीम एक ठो तनिकुन हुआ के लेकिन एक ठो व्यवस्था के रिलीफ के लेकिन सेकर में साड़ी, हम इनका बेडशीट, ओकर बाद में छुआ मन कर कपड़ा, ओकर बाद में प्लास्टिक चूड़ा, हम इनकर बिस्किट टिस्किट पानी, बहुत सारा मटेरियल, हम साबुन उबुन सारा पूरा बहुत सारे मटेरियल आज वहाँ फिर से पुगा थी। हम इनकर भाई बहन जीवन पीड़ित है बामनडंगा टंडू में से हम इनकर लेके तो आज हमारे मने एक एक ठो कोई कह सकला जे राजनीति के तुरंत पुगा थी, लेकिन हम एक राजनीतिक तुरंत पुगा थे। हमने सेवा हम आदिवासी भाई बहन मने हुआ फसल ना है, वहाँ कोनो दुकान दौरी नखे और वो मने कोनो बटे मूव भी करे नहीं पारता है, वहाँ दुकान दौरी में भी सामान नखे। सही हिसाब से जे भी हमें तनिक मदद करे पारते, मोमबत्ती होलक, सलाई होलक, ये सब सारा हमारा रिक्वायरमेंट है। और भी जैसे रिक्वायरमेंट आवी उस सामान हमें तीन तनी पुगा। और हमें सबको के आह्वान जानो ना, कोनो भी संस्था हो, चाहे हम कर आदिवासी कर एनजीओ मन हो, चाहे कोनो भी दल से हो और कोनो भी पार्टी से हो, सबको मिलकर हम इनके सहायता करे का दरकार है कि हम इनके आपस में नहीं लड़ के आज पहला प्रायोरिटी हम इनके उमन के सामान पुगाए के उमन के मैंने सहायता पुगाए के उमन के हेल्प करे कर पहला प्रायोरिटी होके चाहिए। और समय सब दल से, सब संस्था मन से, सब एनजीओ मन से, चाहे सब बगान मन से अनुरोध करबू कि सबको मिल के हमें थोड़े थोड़े मदद कर फल टंडू बगान फिर से खड़ा हुई, फिर से उनके सहयोग मिली और आवे वाला दिन मन बहुत जल्दी अपने आप के एक ठो सही आम जिंदगी में शामिल हुए पारवाई। इस मैं सबको अनुरोध करो ना, ये जे तनी दिन पहले हमें वहाँ झगड़ा झाटी होलक, चाहे जे भी धक्का मुक्की होलक, ऐसा दोबारा ना हो। मैं ऐसा वहाँ कर पब्लिक से भी अनुरोध करबू और बाकी सब जगह से अनुरोध करबू प्रशासन से भी अनुरोध करबू मन के तनिक ठीक से देखे के, लेकिन और कोई भी जात है से मन को वहाँ जाए देवे के चाहिए और अपन वहाँ जब भी सहायता पुगाए के चाहत है अपन तरफ से मन के सहायता पुगा कर पूरा मौका देख चाहिए। एक्चुअली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कर ओर से का कोनो रिलीफ कर बात कहल जाए? हाँ, बिल्कुल रिलीफ कर बात हो है और से चलते हम इनकर प्रतिनिधि दल उस दिन बीजेपी कर हम आए रहे, खगन मुर्मू मन आए रहे, हम इनकर राज्य सभापति श्री शर्मिक भट्टाचार्य रहे, तोहरे देखला हम सब एमएलए एमपी मन रही, हुआ शंकर घोष मन रहे। हम ओकर आकलन करे के बाद में रिपोर्ट देते हैं। रिपोर्ट करे के बाद में फटाफट वो कार्रवाई तो होतक। फिर भी हम वहाँ ढुकली, जितना भी जा सकली वो रिपोर्ट हम पूरे पुगा ही। बहुत जल्द वहाँ से भी हम इनकर कल हम इनकर माननीय विरोधी दल नेता भी आए के अनाउंस किए रहे जे हम इनकर इन्हें से राज्य सरकार का दे, उन्हें से का देवी, तो सब कुछ ओकर व्यवस्था तो होत है। तनिक उन ई सब घटना ठो ठो हाईलाइट होए कर बाद में आज हम इनकर मैं धन्यवाद देख चाहबो जो अच्छा काम के धन्यवाद देख चाही। आज वीडियो मटमटले में सुन लो जो तनिक उन डेक्ची बासन चाहे वहाँ अगर एक ठो किट के पैकेटिंग भी जात है। अच्छा बात है कि सबके मिल के काम करे के चाही, चाहे राज्य हो, चाहे केंद्र हो, चाहे हम इनकर एनजीओ टीम हो, किसान मिल के काम करल से सबके सहायता पुगी। और आपस में हमिन यदि एकर में राजनीति करब कि ई करब कि मारपीट करब, ई ठो सोल्यूशन के समाधान ना लगे। और बामनडंगा टुंडो स्टेशन जगह होलक जो वहाँ कोई पुग नहीं पाई रही। हमें जे दिन प्रथम बार जाते रही से दिन ही घटना तो होलक। एखन तक पुल ठो रेडी नहीं हो, एखन तक आदमी नदी में पैदल पार करत है, कोई ट्रैक्टर में पार करत है। तो आज हमें तनिक छोटा मोटा रिलीफ भेजे थी। ये तो हमें एक ठो राजनीतिक तौर में भेजे थी, एक ठो सहायता तौर में, मानवता के तौर में भेजे थी। एके वही एथी से नहीं देखा जा। और मैं सबसे आह्वान करबू जे एके करो। एखन भी एक ठो दादा सामान आन देवत है, तनिक देखा, वो भी एक ठो सामान देवत है, देखा सब जमा करत है से कहीं पुगा थी। और यह बात रहे हमें इनका बहुत बहुत सबके के धन्यवाद। नमस्कार। विशेष जोन दिन घटना घटलक वही दिन बिहान हमिन के माननीय सांसद माननीय श्री मनोज तिग्गा और हमिन के नागराकाटा विधानसभा का एमएलए और हमिन के यहाँ के जलपाईगुड़ी के जीएस और अपन कम लेके सबसे पहले वहाँ पहुँच रहे और पहुँच के एरिया का जायजा करके और साथ साथ में जहाँ जहाँ भी जे घटना घट रहे उके भी घट रहे, ये सब के लेके हमार के तो खबर होलक। और ऊपरे कर भी हमार राज्य सभापति माननीय श्रमिक भट्टाचार्य जी आए रहे उ दिन और हमिन सब दल बल के साथ में हमिन अपन सामान में पानी, चिवड़ा, जे जे भी सामान रहे से सामान मन के हमिन लेके जात रहे। हमें नहीं भी सोच रही कि उ दिन ऐसा हमिन के घटना घटा भी। कुछ हमार प्रतिनिधि दल आगे गए, ओकर बीच में हमें वहाँ खड़ा रही। खड़ा के बाद में हमें सामान भेज के वाला रही कि सही करी हमिन के ऊपर बहुत किस्म से गाला गाली बने, जे एम सी के जे गुंडा बन आए, जे वाहिनी में आए से हमिन के बहुत गाला गाली करें। और वापस इंडिया अधिकारी के टाइम में हमें बहुत समझा बुझा के बाद में हमिन कर मालदा उत्तर का जे सांसद रहे हमारे खगन मुर्मू, ऊपर ऊपर भी पत्थर चला लें, गाली गलौज बहुत किसी आदिवासी के के नाम लेके भी बहुत गाली गलौज कर ले। तो इकर लेके हम बहुत ही क्षुब्ध ही और आने वाला भी और शंकर घोष के ऊपर भी कर ले। तो ऐसे घटना के हम पूरा शर्मनाक निंदा करते हम आदिवासी समाज। आज इतना आदिवासी समाज होते हुए आज आदिवासी समाज के ऊपर हम इनकर खगन मुर्मू के ऊपर आज इतना बड़का हत्या पत्थरबाजी कर लेन, उनका महान कर लेन। तो इकर लागिन हमें खूब आदिवासी समाज इकर लागिन आहे। तो हमें भी आदिवासी समाज हमें टोटल हमें का दुआस्थाना में 15-16 ठो आदिवासी समाज है। इस 15-16 ठो आदिवासी समाज के जितना अगुआ मन आए वो अगुआ मन से हम मिलकर बैठे थे कि आवे वाला दिन में ई के हमें का लेके का करब, के हमें का लेके सबक सिखाए के पड़ी। इके भी हमिन भी देखब और हमारे सब आदिवासी समाज से है, आदिवासी समाज के ऊपर अत्याचार हो इके हमिन हमिन भूले भी नहीं सके और ये हमिन के दिल में हाथ लाए कि हमिन के छोड़े वाला भी ना लगे। तो ये चलना में ऐसे कहे के साथ ही कि ये लेखी अत्याचार नहीं होला, सबका पाला पैसा आ जाए। तो इनके टीएमसी गवर्नमेंट है, ठीक है, कल हम लोग को गवर्नमेंट आई। तो सेल सबसे विषय की नागरिकता शांतिपूर्ण अथी जगह है कि हमेशा हमेशा चाहिए जे ई बगान शांति, इस एरिया शांतिपूर्ण हो के रहो, ये हमें आशा और भरोसा रखे। और नुकसान में भी माननीय यह सीएम आए के अलग, लेकिन हुआ हम के 7 9 9 जन आदमी मर गए, लेकिन हुआ भी नहीं गए। तो एक से पता चले कि सीएम हमिन के आदिवासी समाज से कितना प्यार करेला। खाली जोड़ा के नाइस देवल से हमें आदिवासी समाज से प्यार नहीं होला। कोनो जगह जाएला बस महिला मन के पंजा लगा के अथी डांस कर देवल से हमारा दिल के जीते के नहीं सके। दिल के जीते के लिए ओकर करीब में जाए के पड़ी। आज अगर वो मरखी घर में जाते तो कितना अच्छा होता। तो हमें आवे के दिन में ऐसा ना हमें मुख्यमंत्री से भी आशा नहीं कर रही, लेकिन ऐसा देखे के मिलक। उ दिन जे होलक, जे हमला होलक, उ दिन उमन आरोप रहला कि खाली इसने खाली हाथ आ रहे हैं, देखे के ला रहे हैं, कोनो रिलीफ लेके नहीं आए रहे हैं के उमन आरोप रहे। तो एखन फिलहाल का रिलीफ देवल जाते रोड मन ओर से? नहीं, वो दिन भी हम सब सामान वन लेके जाए रही, सब सामान वन गाड़ी में रहे, लेकिन सेके तो पार करे के नहीं सके जाके। पार करे के तो हमें कोनो व्यवस्था करे के पड़ी। सामान मन वो दिन भी लेके जा रही और हम से भी वहाँ हिंदे लूटपाट भी होलक। तो तो और आज हम यहाँ से नागराकाटा पर से हम यहाँ चाउर, दाल, चिवड़ा, पानी जितना भी हम सब करते हम वहाँ आज पहुँचाब। और एखन और एक टाइम के सिद्धांत ले कि हमारे नागराकाटा में 14-15 चाय बगान है। प्रत्येक चाय बगान से हमें चाहते कि प्रत्येक चाय बगान से रिलीफ होगी और साथ साथ में मैनेजमेंट में भी हम इनके सपोर्ट करे के चाउर देते, क्या देते, सब सपोर्ट करते, हमें सब लेके सब सपोर्ट में। काले बामनडंगा से हम इनके नागरकाटा बगान, नागरकाटा सब डिस्ट्रिक्ट का बहुत चाय बगान ऐसा ना है जे बीघा लेके वहाँ से काम रद्द करके उनका काम चलाना और उनके सहयोग करें। तो मैनेजमेंट कर में भी एक तो दायित्व बनल कि आज उमन मुसीबत में है, उनमें उनके सहयोग करें। तो यही माध्यम से मैनेजर मन से मैं अनुरोध करे चाहो तो रोजेमन भी अपन बगान पर से डीबीआईटी से बात करके बामनडंगा में मदद करे कर कोशिश करवा। धन्यवाद। ना, हमला हुआ, ये तो एक तो निंदनीय हमला हुआ है। हम लोग मानते हैं इसको कि बामनडंगा में जो घटना हुआ था, आपको जो बाढ़ पीड़ित लोगों को देखने के लिए जा रहे थे, तो उस समय में कुछ आक्रोश लोगों के ऊपर से हमला हुआ। उन्होंने जो बोला, तृणमूल कांग्रेस की ओर से हुआ, इसके लिए मैं आपत्ति बोलना करना चाहूँगा, क्योंकि तृणमूल कांग्रेस का तो कोई फ्लैग नहीं था वहाँ, झंडा नहीं था। तृणमूल कांग्रेस का लोग हो सकता है उस हुजूम में, लेकिन उसका मतलब ये नहीं पार्टी ने किया, क्योंकि टोटल तृणमूल कांग्रेस का समर्थ लीडरशिप उस दिन सीएम को प्रोग्राम में ऑलरेडी नुकसान में था, कालीखोला में था। तो वहाँ पर तो ऐसा कुछ नहीं था, पार्टी की तरफ से कोई सिद्धांत भी हुआ नहीं था। तो लेकिन ये सब पार्टी ने किया, ये बोलना उचित नहीं मानता हूँ मैं। लेकिन वो लेकिन एक निंदनीय है घटना, मैंने आपको बोला, नहीं होना चाहिए वहाँ पर, हो गया। जब आक्रोश लोग था, शायद वो लोग एक दिन आगे जब हम लोग गए थे, तब भी वहाँ का पब्लिक लोग ने बोल रहा था कि आप लोग खाली आते हो यहाँ पर, कुछ लाते नहीं हो, हम लोग भूखा से मर रहे, पानी खाने नहीं मिल रहा है। तो इस तरीका का एक आक्रोश उनका ऊपर में था। हो सकता है वैसे उनका ऊपर में भी था, कुछ हुआ घटना, नहीं होना चाहिए, घटना हुआ। और प्रशासन की ओर से कोई इसमें कदम लिया जा रहा है, छानबीन किया जा रहा है? प्रशासन जब घटना किया, प्रशासन छानबीन किया, उन्होंने शायद केस किया है। केस के लिए है, प्रशासन है, प्रशासन करेगा। इसमें तृणमूल को दोषने का तो बात नहीं है यहाँ, तृणमूल का कोई हाथ नहीं है इसमें। ना, एक्चुअली उनका जो विजिट था धूपगुड़ी मैनागुड़ी, धूपगुड़ी मैनागुड़ी होते हुए जब हमारे नुकसान कालीखोला से इधर में जो ब्रिज था, कालीखोला ब्रिज, उसका सामने से टोटल टूटा हुआ था। वहाँ से कनेक्टिंग शेष हो गया था, जो सिलीगुड़ी टू जयगांव का कनेक्टिंग नहीं था। तो प्रोग्राम वहाँ पर किया गया, क्योंकि उनका एरिया, बहुत सारा एरिया उधर से था। उधर से विजिट करते हुए वहाँ पर आके शेष किया और बामनडांगा ऑलरेडी जा भी नहीं सकती थी, जो अवस्था था वहाँ पर। एक सीएम का जो प्रोटोकॉल होता है, उस हिसाब से जा भी नहीं। और मुख्यमंत्री ममता बनर्जी ने बोली है कि अगर सामान्य जब होगा, उसका बाद में बामनडंगा शायद उस क्षेत्र का विजिट वो करेंगे। ऐसा बात नहीं कि उनका, उन्होंने वहीं से बामनडंगा का जो लोग मारा गया था उस घटना में, उनका परिवार को चेक दिया गया 5 लाख रुपए करके और उन लोगों को एक सरकारी नौकरी का घोषणा उन्होंने वहाँ पर किया। और बामनडंगा के लिए कि सुल्खापड़ा को लेकर के, समस्त लेकर के उनका चिंता धारणा है। लेकिन ऐसा बात नहीं है कि बामनडंगा को छोड़ के उन्होंने वहाँ से किया, ऐसा बात नहीं।